हेलो। प्यारे भाइयों। हाँ। हेलो। अरे वाह, भजन। सुंदर भजन हुयो। खासच बोलो रे महाराज। पपिया। हाँ। मालकी। ए भोप्या, तार आवडी आवडी तो मार मातेम जुयो छ भडा। मन कांगशा कवडाक न लागतो ये। पपिया। हाँ। तू सांभळन ल। सांभळन ल, चल क खपका। भाडेर खेतारी बायती। हाँ। पेट काई भराईनी। भराईनी, भराईनी। रोजगार हमी। काम कमी। अर्धे तुम्ही। निम्यात तुम्ही हमी कच। जू वात वेरीच। भाडेर खेतारी। कोनी काई? महाराजेर स्वतःर बळद छे, पटेर, केलडी केलडा। काई विये? भाडेर बळदेप खेत कररोच आकाश महाराज। भाडेर बळदेप। जे बापेर जायदाद छेनी। एक मिनिट। ये झिलकरी। केनी एकेन साथ देवाळ छे। भोपिया। आज तार, सवार मार। भोपिया। महाराजेर लार छ काई ये? वांदर मन धुंडरो कची। मन बलाय जन। ए वांदर तारीख तोन म दिनो छु आतेर। भोपिया। मन शिकायची काई वेंडी हळद? सांभळ पपिया। तोन दिखाऊ छु आप वेंडी हळद कचको। पपिया, तू सांभळन ल। हा, क। मार बापेर पडीत काई पडीच नी। हा, हा। मार बापेर पडीत पडी वतरी अन वायन खायन छेचा। छे, छे। जेती फरतो हिंडची। ई दन काढा छ। दन काढा, दन काढा। करण। हा। ओर सारू। हा। सद्गुरुनाथ महाराज की जय। काई कळेनी बात खपानिया, थोडा कळे पर झुकारो दुनिया र। वा, वा, वा। काई कळेनी बात खपानिया, थोडा कळे पर झुकारो दुनिया रे। ए काई कळेनी बात खपानिया, थोडा कळे पर झुकारो दुनिया रे। काई कळेनी बात खपानिया, थोडा कळे पर झुकारो दुनिया रे। करतानी। हा। संत को। हा? जग तो अंधा है रे, अंधी जैसी गाय। अरे वा। बछड़ा था सो मर गया। हा। बछड़ा था सो मर गया। मर गया, मर गया। आणि झूठी छाम चटाए। हा। कबीरदास महाराजेर दुआ छ। छ, छ। संतेर प्रमाण लागच। हा। कबीरा। अरे छोड़। जब तुम पैदा हुए, जग हँसे तुम रोए। ऐसी करनी, ऐसी करनी कर चले। वा वा। जग रोए तुम हँसे। वा रे भाई। हे नावचे के घेतला ना? करण। हा। वात को। को। नानकीसी झुपडीम तोताबाई नाचरी कच। की आवडीक वात, येन साप चुबान पर फेक दूच मग। आवडीक वात शिकारोच भडा मनी। ई तोताबाई नाचरी कच। ई नाचरी। काई कहू, 12 भेन अन 20 भाई, 32 दात। माई एकच जीभ, ये एक जाग वसरेच भ्या। आवडीक वात शिकावच वांदर मनी। करण। एक बालेम एक शिक्ष चावतो हमार तांडेम, ऊ भाऊ ओर नाम काई छ को? नाम छ आज भी आते बरोबर केदीने। केदीने। एक बालेम एकच शिक्ष चावतो हमेन। ऊ भाऊ मारो, वो भाऊर नाम काई छ को? हमार तांडेर नाम रकाडो। एकच हातेती मारो, एकच हातेती। दी हातेती कोनी मारो, एकच हातेती मारो। ओर आपुलकी करेर गरज छे। वो सावला जन्मेन आणो। मांगिये मुंगाय झिगला पेरू। ई मन भजन शिकावस। काई विये। हा। तो भी सोतार छ। छ। सोतार सोतारच केरावच। हाव नी। करतानी। हा। विचार करा। करो। आणि यूट्यूब चॅनल मुण्यांग छ। छ। पपिया। ओर सारू काई जादा म बोलरो कोनी। ओर सारू। म बोलो तो मन ई पुरेनी। ई पुरेनी। मन 6 महिनाम तारीख लागस कच। आणि ए वेंडिया। म तारीखेन जाऊनी दुसरे लार। सोतार मालक छ जू छ। हाव। मालकेर काम कराचा। हाव। दुसरे भाडे लार जावानी हम। हम धन काढेवाळ छेनी। हाव नी। हम सोतार बी करिया। हा। तो जे हमार आप कमाई छ। बाप कमाई छेचा। कारण हम स्वतः कराचा। हा। आणि हम वायदे बोटावर पकडेवाळ छेनी। छेचा महाराज। हम जे बी करिया नी। हा। हमार सोतारी छ, तम जे झडपरे छो नी। ये दुसरेरी छ। से बटावदार छो तम। ई वात हमने न आज भी बेटी हुई हमार लान थोर मंडळी के देणू। हमार वात आईच मुणियांग करताणी, हमार वात यूट्यूब पे ढूंढलो, पण आणि ये एक एक ढावला न। ढावला बोलच कोण? ढावलो बोलच कोण? बाई मनक्या। सेवा भाया को। हा। बचनेर माई। को, को। ढावलो करिये। हा। मनक्या रेताणी। न वरलो न परलो के लागो। मनक्या रेन। न वरलो न परलो। बाई मनक्यार जर कार्य करतो वीस। हा। मनक्या रेन। ई वरलोई छे न परलोई छे। वोन को सेवा भाया। हा। तू वरलोई छे। परलोई छे। आणि परलोई छेचा। हाव नी। करताणी काही कळेनी बाता खबानिया, थोडा कळे बाजूगारो दुनिया रे। काही कळेनी बाता खबानिया, थोडा कळे रोजगारो दुनिया रे। ए आबान बली लगारो। ए, वा, वा। जत लागेनी वत लगारो। बोल, बोल, बोल। कमी कळे बाजू का ओ दुनिया ओ। दुनिया रे। काही कळेनी रे बाता खबानिया ओ। दुनिया रे। ओ, ई वर कावत वेगी। मुजोर होना? हा, पण गांडू नाही होना कच। मुजोरीती जग जितलेरो छी तू। हाव नी। करण? हा। भोपिया, तोन मालम छेनी। देवला नायक तांडार किंग कच बेटा येन। देवला नायक तांडा ना आज नंदगामे आळेर मार लान थोर वरिष्ठ मारपेक्षा गुरुमूर्ती साथ। येंदून मालम छ। गोविंद गुरुजी लार काई काम करगोच। गोविंद गुरुजी केतो आचे आचे महाराजेर मूत पड जातो तो। चडी फाट जावच बेटा। रातो रात भडक जाव महाराज, आचे आचे महाराज। रातो रात काई केन डबाट मेले। वो तांडेरो भजन्या छ ये। एर माई मालम छ। हा। हमार भिकू महाराजेन मालम छ। मालम छ, मालम। हमार शेषराव महाराजेन मालम छ। हाव नी। हमार जनार्दन महाराजेन मालम छ। हमार दिलीप महाराजेन मालम छ। गोविंद गुरुजी कुण छ जको। पण हम ऊ वात थोडा भुलायलार छा। हाव। हम ऊ वात भुलायलार छा। छा नी। का? का ये मुकाबला प्रिया। हा। लार तमने ना कलम लगा दिने। लगाय, लगाय। तमने ना कलम लगाय। करण वोन को, सजन से सजन मिले करे दो दो बात। गधे से गधे मिले खाए दो दो लात, कच असे गधा सी है। हा, अनु आए देखो। करण अर्जुन भिकू जाधव, ये हमारो मोटो भाई, एर सामती हमार भजन मंडळेन, हा, 101 रुपयार बहुमान मळच। धन्यवाद। हा। काही कळेनी बाता खबानी ओ। दुनिया रे। काही कळेनी बाता खबानी ओ। दुनिया रे। ओ, करण। हा। काय कहू? डागेर वात? डागेर वात कच। हा। हा। काही झडप दिनो को। काही झडपोन काही नको महाराज। अरे तू तार वायारी कोनी को। हा। आणि ई जे डाग लगाय नी। हा। ई डाग जना लगाय ते। हा। आणि हळदीच का लागच? हा। ई केवणो? माटीन हळदी का लागच? हजार वेळा लागच। हाव। पण ओज हळदीर माई बेटी अगर पणागी, हाव नी। तो हळदी डबल का लागेनी? ई वात केवणो भोप्या। ये असे काही खूप पॉइंट छ भोप्या। हाव। पुरेनीर तू हमेन। आणि जेना हा। हळदी लगाव कुमार कन्या, हळदी लगाव कुमार कन्या। दुनिया, ओन का लोक सारी लोक दुनिया, ओन का लोक सारी लोक दुनिया। ए हळदी लगाव कुंवारी कन्या, हळदी लगाव कुंवार कन्या, ओन का कुंवार कन्या, ओन का धोका कुंवार कन्या। भोपिया। हा। आकाश तो नालीच कररो भाव तेशियान। अब आकाश काई? येन काई चणकी आवगी काई म को? नु, नु, नु। झेणीस टांगेरो, मारकन चलो आव कच, परत झले जावा तो बेटा। अब नाचरोच वन हातळी बोटार मेलोच भोपिया। पाटोदा ताणू छोडूनी रे, ए आकाश। तो पालडी दे तो मार तांडे ताणू मेलूनी सोगन खान रे। तो ना। दोड पाव तीन छटाक। मालम तरी छ माती काई? मुकाबला कर कची वांदर। मालम छ काई ई जाग केर छ? नारदेर जाग छ महाराजी। नारदेर आंग। हा। ई भाविक मंडळीन मालम छ। मालम छ। नारदेर आंग। हा। ए जागे कुण हुबरो? कुण हुबरो? ओरे आंग कुण हुबरो? हा। चार योगेती वात चली आरी छी। हाव नी, छनी। स्टेज सोडन नाचतो जावच भडा ओत लुगु। झेणीस टांगेरो। काई छ वत? भजनेर जाग आत छ। बोलनी आत। पण नाचतो जायेर कारण वत काई छ? हाव नी। करतानी हळदी लगाव कुंवारी कन्या, हळदी लगाव कुंवार कन्या, ओन का धोका लोक दुनिया, ओन का धोका लोक दुनिया। ए हळदी लगायेरो काई कारण? ए, वा, वा। हळदी छ केर कुण? बोल, बोल, बोल। दुसरे समाजेम के दुनिया, ओन का धोका लोक दुनिया, ओन का धोका लोक दुनिया। ओ, हळदी लगायेरो कारण काई छ? काई छ? हळदी हा। कुण छ? कुण छ महाराज? अन हळदी का लागच? हा। ई आता पॉइंट छ। हा, छ। ई केणू। हा। और नंतर तोन पच म भजन क्यूं लारती? हा। करतानी मेरे भाइयो। हा। हळदी ई केर छोरी छ? हा। अन हळदी कतेती हुई छ, ई लागेरो कारण काई छ? केवणो महाराज। ई भोपिया। नीता मन गुरु कर लेणो। येन शिकावचू भजन म। भजने गुरु छे एकच गुरु। गुरु। ए वांदर तपस्वी गुरु छ हमारो। जेन तळेगाव कच वत प्रेमदास गुरु छ हमारो। तोन मालम छ काई? कच्चे पक्के गुरुर चेला छे वांदर हम। अरे तू गुरु बजर बटू जेरो चेला तो हांडी समेटू। हा। चपड़ गंजू। तोन कळच काई? गुरु ज्ञान कतेती छ? आणि ई ज्ञान केरकन आयो? ज्ञान केरे घरेरो छ? ज्ञानेरो कारण काई छ? करतानी। हा। आणि ज्ञान केरकन आयो? ई तोन केणू लागिये, जेर बाद गुरु। गावरानी गावडीर लवारा। हाव। 1000 गावडीम छोड द। हाव। ओर याडीन धुंडलच महाराज। धुंडलच। 1000 गावडीम छोड दिनो तो ओर याडीन धुंडलच। काय गडबड सर? पण सरकारी जर्सी गावडीर लवारान छोड। येन हुचका मार, वोन हुचका मार। जर्सीर औलाद। हुचका मार। गावरानी कचेन गावरानी। हुचका मारार आदत पडगी छी अंदून। हाव नी। सद्गुरुनाथ महाराज की जय। अनमोल जीवन माळो आयो छी पराणी रे, मत कर जीवनेरी हाणी। सेती आचो जन्म माळो आयो छी पराणी रे, मत कर जीवनेरी हाणी रे। ए सेती आचो जन्म माळो आयो छी पराणी रे, मत कर जीवनेरी हाणी। सेती आचो जन्म तोन माळो छ पराणी रे, मत कर जीवनेरी हाणी रे। आहो, मजना। महाराज को, सर्व जन्मेच्या शेवटी, हा, मनुष्य देह मी लाविलो पाठी, हा, या परी उत्तम कीर्ती मे नाही रचिते रे पारता गा। पच सेती श्रेष्ठ, हा, जन्म मनक्यान मळोच। करताणी जलमेन आन बोलेरो कोनी सीको, बोलेरो कोनी सीको। वा, वा, वा। सारी आवीस नाचे मग मना को, नाचे मग मना को। बोल रे। लागे तारे लार अब सुध छेनी पाळी रे, मत कर जीवडारी हाळी। सेती आचो जन्म तोन मळोच पराणी रे, मत कर जीवडारी हाळी री रे। ए जलमेन आन बोलेरो कोनी सीको, बोलेरो कोनी सीको। बोल, बोल। सारी आवीस राम तीम गमना को, राम तीम गमना को। वा, वा, वा। अब केणु लागे अवगीता पर पाळी रे, मत कर जीवडारी हाळी। सेती आचो जन्म तोन मळोच पराणी रे, मत कर जीवडारी हाळी री रे। संत के, हाँ, अगली छोड़, पिछली छोड़, बीच में की तो झकान झोल। करण, हाँ। मेरे भाइयो, ओर सारू, हाँ। भक्ती करणू लागच। करणो, करणो। भक्ती करणू। हावनी। आणि गुरुर ज्ञान लेणू। लेणो भा। संत हनु के, ज्याने गुरु नाही केला, हा, त्याचा जन्म वाया गेला। हावनी। जू हा। ज्ञानेरो घर वेगळो छ। हावनी। ज्ञान तोन कळेनी। कळेनी, कळेनी। ज्ञान तोन कळ, हा, तो तू आवडा भला इपरताणी नाचेनी। नाचेनी, नाचेनी। करताणी, हा, माऊली को, भगवान, हा, रामायणेर माई को वाल्मिक जी ऋषी। को, को। वाल्मिक जी ने लिखी रामायण। हा। ऐसा कलयुग आएगा, हा, राजहंस तो भूखे मरेंगे। अरे वा। कौवा मोती खाएगा। ये वाते आईनी महाराज उंदू। कागला वेताणी मोती मत खो। हा। एन राजहंस कच। राजहंस कच एन, राजहंस। जेन राजहंस कच नी। हा। ऊ राजहंसेरो रेणो कत रच? राजहंस। हा। जेरो रेणो रच। हावनी। आणि राजहंसेन दूध आणि, हा, पाणी एक जाग नाक दो। दूध पिजावच, पाणी रकाळना कच। जेर माईती दूध पिजावच। पण पाणी रकाळना कच महाराज। आणि पाणी रकाळना कच। हा। कारण तरुणपणे मला भो कोणी देव, मला भो कोणी देव। वा, वा, वा। आगाऊ ना देव, हातेती छूट जाव, हातेती छूट जाव। बोल, बोल, बोल। लाग रोगराई तोन सुध छेनी पाळी रे, मत कर जीवडारी हाळी। सेती आचो जन्म तोन मळोच पराणी रे, मत कर जीवडारी हाळी री रे। तरुणपणे मा आदळेनी देव, लाभेनी देव। ए, वा, वा। आगाऊ ना देव, हातेती छूट जाव, हातेती छूट जाव। हा, हा। लागी रोगराई सुध छेनी पाळी रे, मत कर जीवडारी हाळी। सेती आचो जन्म तोन मळोच पराणी रे, मत कर जीवडारी हाळी री रे। हो, करताणी प्यारे भाइयो, हा, आता आयचा आय, आय। अतिथी करताणी पामणेर दाखल आयचा। आयचा महाराज। जू हा। जीव पामणो छ। छनी महाराज। जीव पामणो छ। हा। आणि ऊ वात को। को। ई नंदगामेवाळ्यान मालम छ तमनेन। हा। कावळा आळो गोविंद महाराज केतो तो। हा, हा। आने का घाट कौन? जाने का घाट कौन? कौन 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 में समाया? अरे वाह। इतना हा। मालूम नहीं। हावनी। तो नरदेही कैकू पाया। अरे वा। करतानी मेरे भाइयो, हा। अरे भा, जेन स्वतः हा। जीव मळोच। मळो, मळो। एक दन हा। मूर्तिजापूर गाडी आयवाळ छ। आवच, आवच। आणि हा। एरमाई आपण जायवाळ छ। हाव नी महाराज। जलम भरो रे सारू कोई आय कोनी। आय कोनी, आय। जलमेर पाटो भांदन कोई आय कोनी। हा। पण ओर माईती विचार करा। करेरो। आणि हा। थोडसेक दनेरो जीवन। हाव नी। आचो लेन चले जावा, आचो लेन जायेरो। करन प्यारे भाइयो। हा। हमार टाइम जल्दीज वेरो छ वाटरोच। हा, हा। ठीक छ। मळी हुई वेळ बी। हा। जेन भगवानेर चरणी अर्पण करिया। करेरो, करेरो। आणि हॅलो, आकाश महाराजेन विनंती छ, आपण सुद्धा आता 20 मिनिट बोलणो। ओर लारती जनार्दन महाराज, पच ओर लारती सद्गुरुनाथ महाराज। वसंत महाराज। जय सेवालाल। जय सेवालाल, जय सेवालाल। हॅलो, आकाश महाराजेन विनंती छ, काही सेकंद मध्ये जाताना 20 मिनिटं, पच ओर लारती जनार्दन काका आधो घंटा।